अस्सलाम वालेकुम जी, मैं हूं अहमद फरीद और आप देख रहे हैं द अहमद फरीद पॉडकास्ट। वो मिर्ज़ा गालिब ने क्या खूब कहा था, न था कुछ तो खुदा था, ना होता कुछ तो खुदा होता। डबोया मुझको होने ने, जो मैं ना होता तो क्या होता। हुआ जब बेहिस गम से, तो गम क्या सर के कटने का। ना होता जुदा अगर तन से, तो जानों पे धरा होता। हुई मुद्दत के गालिब मर गया पर याद आता है, हर बात पे उसका कहना कि यूं होता तो क्या होता। लेडीज़ एंड जेंटलमैन, आजकल सोशल मीडिया के दौर में हमारे पास बहुत सारी इन्फॉर्मेशन है जिसको प्रोसेस करने के लिए शायद हमारे पास इतनी क्रेडिबल इन्फॉर्मेशन नहीं है और इतनी क्रेडिबल थिंकिंग प्रोसेस नहीं है हम उसको प्रॉपरली इन्वेस्टिगेट कर सकें कि हमारे तक जो भी इन्फॉर्मेशन पहुंच रही है आया कि वो दुरुस्त है या वो फैब्रिकेटेड है या वो कहीं से सुनी सुनाई बात को आगे पहुंचाना है। आज के दौर का नौजवान सबसे मुश्किल वक्त गुजार रहा है बिकॉज देयर इज़ सो मच इन्फॉर्मेशन, और अपने इस्लाम पर, अपने दीन पर कायम रहने के लिए आपको बहुत मशक्क़त करना पड़ती है। और जो लोग दीन पर कायम हैं वो सिर्फ यही कहते हैं कि ना था कुछ तो खुदा था, ना होता कुछ तो खुदा होता। सो लेडीज़ एंड जेंटलमैन, मैं स्टार्ट करने से पहले आज के गेस्ट के बारे में आपको बताऊंगा। उससे पहले मैं मुखातिब होना चाह रहा हूँ हमारे बहुत अच्छे कोलीग, बहुत अच्छे भाई रेहान तारिक साहब से। रेहान साहब, अगर कहा जाए कि आप पॉडकास्ट की दुनिया के सीसीडी हैं तो इसमें कोई शक व शुबा नहीं होगा, बिकॉज जिस तरह से क्रॉस एग्जामिनेशन आप करते हैं और जिस तरीके से आप अपने गेस्ट से डील करते हैं उसी तरह सीसीडी से भी लोग इसी तरह घबराते हैं और गेस्ट आपके पास आने से भी घबराते हैं। आपका अपना पॉइंट ऑफ व्यू होता है, आपका अपना एक स्टाइल है। आई डोंट वांट टू गो इनटू दैट, बट मैं आपसे एक रिक्वेस्ट करना चाहूँगा सर कि जब भी आप अपने गेस्ट को बुलाएं तो आप उनसे क्रॉस एग्जामिनेशन करते हैं, बहुत सारी चीज़ें पूछते हैं। तो सर, जब आप क्वेश्चन उनसे पूछ रहे होते हैं तो उस क्वेश्चन के बैकग्राउंड में सिर्फ वो क्वेश्चन याद करके ना आया करें, उसके बैकग्राउंड में जाया करें। बहुत सारी ऐसी क्वेश्चन आपने मिस लाला रुख से पूछे जिनमें आपने हैरानगी का इजहार किया, लाइक एस्ट्रल प्रोजेक्शन, द थर्ड आई एंड द सिल्वा मेथड। तो अगर आप इन पे रिसर्च कर लेते तो आप अपने गेस्ट को भी पूरे तरीके से समझ सकते थे और अपनी बात भी सही तरीके से गेस्ट तक पहुंचा सकते थे। सो नो ऑफेंसेस प्लीज़, मेरी अपनी सजेशन थी तो आई थॉट कि आप तक पहुंचाई जाए। लेट्स वेलकम मिस लाला रुख साहिबा। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैसी हैं मैडम आप? खैरियत से? अल्हम्दुलिल्लाह। Even after the Rehan Tariq incident, RT incident, yes. I am still well and good and very happy. Alhamdulillah. नहीं, आपको होना भी चाहिए था बिकॉज आपने जो इन्फॉर्मेशन वहाँ पे शेयर की दैट इज़ वायबल। वो कोई भी कर सकता है, वो साइंस को यूटिलाइज़ करके उस हद तक कोई भी पहुंच सकता है। थर्ड आई हर कोई एक्टिवेट कर सकता है, सिल्वा के थ्रू एक्टिवेट कर सकता है। एस्ट्रल बॉडी, जिस पे रेहान तारिक साहब कह रहे थे कि आप मेरी रूह देख सकती हैं, सर आप खुद रूह देख सकते हैं अपनी थ्रू एस्ट्रल प्रोजेक्शन। सो दिस इज़ वेरी नॉर्मल इन पाकिस्तान, इवन दो कि बहुत लेट आया बट आ गया है और इस पर बहुत ज़्यादा प्रैक्टिस हो रही है आजकल के दौर में। तो अब ये प्रैक्टिस हो रही है, हम ये नहीं कह सकते कि अगला बंदा इस पर कितना उसका नॉलेज कितना है या उसकी रिसर्च कितना है या माहिर कितना है। सो बट आप डिनाई नहीं कर सकते कि जो आपको पता नहीं है वो एग्जिस्ट नहीं करता। सो सबसे पहले आपसे मैं सवाल करूँगा, रेहान तारिक से बात निकली है तो ज़रूर पूछूंगा। आपके पास तो जन्नात भी हैं, आप कहती हैं कि आपको गैब का इल्म भी हो जाता है, तो आप जब रेहान तारिक के शो में जा रही थी तो आपको पता नहीं था कि रेहान तारिक मेरा इंटरव्यू करने वाले हैं? एब्सोल्युटली नहीं। अच्छा देखिए अहमद, हम लोगों के ना बहुत डिस्टॉर्टेड आइडियोलॉजी है अबाउट गैब, ठीक है, एंड देयर आर अलूम गैब, और हर सोसाइटी, कल्चर, रिलीजन, कंट्री हर जगह पर है। बिल्कुल, दे एग्जिस्ट। फर्स्ट ऑफ ऑल लेट्स नॉट डिनाई कि दे डोंट एग्जिस्ट। ऑब्वियसली एक बहुत अच्छी बुक है मैंने पढ़ी, 40 रूल्स ऑफ लव, फॉर एग्जांपल। इट कैन नॉट बी अप्लाइड एवरीवेयर, राइट? या मैंने एक बहुत अच्छी चीज़ ली मगर उसको हर जगह नहीं यूज़ कर सकते हैं। इसी तरह से जब मुझे इनविटेशन आया वहाँ से, तो चूँकि मेरी सलीम बुखारी साहब से पहले बात हो चुकी थी चंद दिन, और मैंने उन्हें रिक्वेस्ट की कि उन्होंने कहा आधे चक्कर लगा लें। तो सर मैं ऐसे नहीं आती, कॉल मी ना पॉडकास्ट। अच्छा, उनके वहाँ से ऑफिस से एक बच्ची का मैसेज आया, मेरी गलती, मैंने पूरा मैसेज पढ़ा ही नहीं। जैसे आपके वक्त मैंने कितनी तफ्तीश, जी बिल्कुल, आप कौन है, कहाँ से आ रहे हैं, क्या है, मुझे वीडियोस भेजे। आई डू ऑल दैट बट आई वाज सो कॉन्फिडेंट कि मेरे बॉस ने, तो आई थॉट कि मेरा इंटरव्यू कौन करेगा। शी सेड मैं आपको इन्फॉर्मेशन भेज रही हूँ।
ٹھیک ہے. I did not scroll down to see کہ ریحان طارق, مجھے کوئی مسئلہ نہیں ہے. ریحان طارق میں نے نوٹ کیا وہ آپ کے ساتھ ٹھیک تھا. میں اب بھی ہوں, وہ مجھے بلائیں میں شوق سے جاؤں گی. ریحان طارق از اے نائس پرسن, ہی از اے ویری نائس پرسن. جینیون لیول جو ہے کہ ہی اسٹیپس آؤٹ آف ہز کمفرٹ زون سم ٹائمز, اور وہ اس کی ریکوائرمنٹ, جاب ریکوائرمنٹ ہے. دیکھیے سچی بات یہ ہے کہ یہ یوٹیوب جو ہے نا, اس پہ ہم سب اپنے منجن بیچتے ہیں, مسالے بیچتے ہیں. وہ مجھے یاد آتی ہے ان کی بڑے خوبصورت, وہ انور مقصود ان کا تھا بنیان, یہ بڑی پیاری غزل تھی کہ وہ بنیان بیچنے والا آتا ہے, وہ بس میں سفر کر رہے ہوتے ہیں اور کہتے ہیں جی یہ بنیان بڑی اچھی ہے, اینڈ دا ہول غزل از اباؤٹ واٹ اے بنیان از. سو ہم سب بنیانے بیچ رہے ہیں, منجن بیچ رہے ہیں, کاجل بیچ رہے ہیں, سرمے بیچ رہے ہیں, اور اس کے ساتھ ہم لوگوں نے ایک پورا لبادہ اوڑا ہوا ہے. ہم نے اپنی کوئی نیچ میں ڈالا ہوا ہے, نیچ جس کو نہیں. آپ غیب پہ بات کر رہی تھی, تو غیب کا آئی گیس غیب وہ ہے جو صرف اللہ کو پتہ ہے. اس بات پہ ہمارا ایمان ہے, نو ڈاؤٹ. مگر آج کل سائنٹیفکلی جو فار ایگزامپل ایکس رے سے یا الٹرا ساؤنڈ سے چیزیں پتہ چل جاتی ہیں, وہ غیب نہیں ہے. دے آر ناٹ غیب. غیب صرف وہ ہے جو اللہ کو پتہ ہے, وہ ہمیں نہیں پتہ. اب مجھے کسی نے کہا رجب بٹ کا, آپ نے کہا بیٹی ہوگی, بیٹا ہوگا, یہ تو اللہ. میں نے کہا تو الٹرا ساؤنڈ جب کروانے جاتے ہو ڈاکٹر کہتی ہے لڑکا ہے یا لڑکی, وہاں تو نہیں کہتے کہ یہ غیب کا علم آپ کو کیسے ہو گیا. نہیں, شروع میں اس چیزوں پہ بڑا ہے. آپ نے دیکھا ہوگا کہ پاکستان میں تو الٹرا ساؤنڈ مشینیں بڑی لیٹ آئی ہیں بیکاز فتوے جاری ہو گئے تھے اس پہ. ایگزیکٹلی. آپ کو بتاؤ سب سے جو بڑی میڈیسنس دنیا میں آئی ہیں, جس میں کہ مورفین ہے, جس میں کہ اینٹی بایوٹکس ہیں, اور جس میں کہ یہ برتھ کنٹرول ہے, میرا خیال ہے کہ بہت بڑی انسان کی, اور اللہ دیتا ہے اتنی دانائی, عقل, دانشمندی اینڈ تجسس. اس کا مذہب سے کوئی تعلق نہیں ہے. آپ کسی بھی مذہب سے ہوں, اگر آپ محنت کر رہے ہیں تو اللہ تعالیٰ آپ کو اس کا صلہ ضرور دیتا ہے. سو ہم آگے چلتے ہیں اور آپ سے پوچھتے ہیں ایک کوشچن. آج کل بڑا زیادہ دیکھا بھی جا رہا ہے, اور لوگ پاکستانی کمیونٹی میں آج کل بڑا اس پہ بات ہو رہی ہے. وہ کوشچن ہے الومناٹی کے بارے میں. کچھ لوگ اس کو یہ دعویٰ کرتے ہیں کہ نئے نالج کو ایکوائر کرنے کو الومناٹی کہتے ہیں. آپ اس کے بارے میں رائے کیا رکھتی ہیں؟ دیکھیے یہ پچھلے 4-5 دن سے کنٹینیوسلی جتنے بھی انٹرویوز دے رہی ہوں, ہر ایک پہ الومناٹیز کا بہت زیادہ ہے. اینڈ آئی ریئلائز کہ پاکستان کی ینگر جو ہمارے بچے ہیں وہ بہت زیادہ امپریس ہو رہے ہیں اس طرح کے لفظوں سے, اور اس طرح کے کلٹزم سے اور کلچر سے. ہم نے 60s دیکھا جب کہ ہپ ہاپ اور پاپ اور یہ ساری چیزیں تھیں, بلکہ اس وقت ایک چلا تھا بہت زبردست کلٹزم امریکہ میں جس کو ہپیزم کہتے ہیں. لوگ اپنے گھر چھوڑ کے جنگلوں میں لڑکے لڑکیاں رہ رہے ہیں, ننگے پھر رہے ہیں, کپڑے نہیں پہن رہے ہیں, انریسٹرکٹیڈ سیکشل ایکٹیویٹیز ہو رہی ہیں, اور وہ کہہ رہے ہیں کہ جی ہم تو یہی ہیں, ہم یہ ہیں. بات یہ ہے کہ ہمارے یوتھ کے پاس کوئی ایکٹیویٹی نہیں ہے. ٹھیک ہے, اسکول, کالج, گھر. اس کے بعد آپ بتائیں تھرڈ کیا آپشن ہے؟ دوستوں کے ساتھ بیٹھ کے گپ شپ ماری. دوستوں والا سین تو اب چلا گیا, موبائل فون آ گیا, سو اب اسکرولنگ ہو رہی ہے. اب اسکرولنگ میں آپ کے کچھ بھی آ سکتا ہے, کوئی نالج آ سکتا ہے, کچھ اینی تھنگ ہے ڈراپ ان. میرا گرینڈ سن ویری ینگ ایج گیمس کھیلنے کا شوق تھا. میری بیٹی نے اس کا ریسٹرکشنز لگائیں, کوئی ایسی بےہودہ چیز نہ پاپ ان کرے.